कल है भाई कैसन कल के ना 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 पहले 2 रोटी खा ले हाई करेजवा में दम रही तब कुछ दिखाई कल के भाई यो कोनो तरीका हो कालर दही के खिएबू तो का कहलस हम तक कथरा में सनहतनियाता खाके चली जाई हा गरम पराठा हम तक कथरा में सनहतनियाता तू खाके तो चली गई हा पराठा तो कहला सगो बात कहला के हमके पराठा खिएबू सावन बीत गल हो सादे खाई भाई ओकर मन चुलबुलात हो का कहलो ऐसे कर बात प्यार नहीं गहरे रही यह कहलस ऐसे कर बात प्यार नहीं गहरे रही भीतरी रही चाहे पहरे रही तोहार धन तोहरे रही मास्टर गीत बजा दहलन लभु करे खातिर बाबू की बिछड़ी करा तारा काहे खातिर सीधिया बन ई बिछड़ी करा तारा लभु करे खातिर बाबू की बिछड़ कर ताड़ा काहे खातिर सीजियापन इलिजन कर ताड़ा 5 मिनट में तू हो जई बपाला कर नहाला दौलै कवा कहलस कि सुना तोहार मिक्सी जाना लीना मिक्सी जवन मिक्सर मशीन आजकल मसाला उसाला पीस देता वही के मिक्सर मशीन वही के मिक्सी कहल जाला तोहार मिक्सी हमार मिक्सी तोहार मिक्सी हमार मिक्सी दोनों के मिक्सी बा काला काला तोहार मिक्सी हमार मिक्सी दोनों के मिक्सी बा काला काला हमार पीसे नरम मसाला तोहार पीसे नरम मसाला और देखे आशीर्वाद स्वरूप पुरस्कार रामचंद्र पहलवान पूरा बिरहा जगत का जर्रा जर्रा जानता है आपको 52 रुपए का पुरस्कार प्रणाम करते हैं 100 रुपए लगी बात अरे बा हमारा मिक्सी तोहार मिक्सी दोनों के मिक्सी बा काला काला तोहार मिक्सी दूसर कदा